अरे बार बार का पूछलू अट्टा का पियावा कोइले बा आ मुँह देखाई में हमके आ सोना के टिकावा दे ले बा। जानते हैं अंतरा जी इस गाने का स्केल नहीं दिए थे क्या मुन्ना जी आप? स्केल इस गाने का रील ट्रेंडिंग में चल रहा है अभी। हाँ ये गाना अभी म्यूजिक ट्रेंडिंग में भी चल रहा है और रील्स पे हमारे सारे जो दोस्त जो हमारे संबंधी है जो मुझे चाहते हैं वो रील बना रहे हैं, तो इस स्टेज के माध्यम से भी उनको बहुत बहुत धन्यवाद। आप लोग भी रील बनाइए इस गाने पर और आप सबका भी बहुत सपोर्ट है और आप सबसे निवेदन करेंगे जो लोग ये गाना नहीं देखे हैं अभी मारिए 5 बेर चुम्मा तुरंत आ जाएगा। अरे कि बार बार का पूछलू काका पियावा कोइले बा अरे मुँह दिखाई में हमके आ सोना के टिकावा दे ले बा। आ एक बेर दू बेर तीन बेर चार बेर 5 बेर चुम्मा ले ले बा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर 5 बेर चुम्मा ले ले बा। तनी हाथ उठा के सब लोग मीठी मीठी तालियों के साथ इसमें झूमना है, प्रेशर में नहीं पूरे मस्ती में झूमना है, हाथ उठा के। अरे बार बार का पूछलू काका पियावा कोइले बा मुँह दिखाई में हमके सोना के टिकावा दे ले बा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर 5 बेर चुम्मा ले बा। एक बार दू बार तीन बेर चार बेर 5 बेर चुम्मा ले ले बा। कहाँ गई मैडम को बुला दे। डांसर क्या बात है मीठी मीठी तालियों के साथ। जिया एक बार दू बार तीन बार चार बार 5 बार चुम्मा ले ले बा। एक बार दू बार तीन बार 5 बार चुम्मा ले। अरे पहले रहनी पातर हो अब देखा मोटैनी हो तू ही सोच कौन खाना ससुरा में खैनी हो। अरे पहले रहनी पातर हो अब देखा मोटैनी हो तू ही सोच कौन खाना ससुरा में हम खैनी हो। अरे तू का जनबू रात भर में कई गो फिल्म देखैले बा। दू बेर तीन बेर चार बेर 5 बेर चुम्मा ले ले बा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर 5 बेर चुम्मा ले ले बा। धीरे धीरे डालो बहुत स्वागत है आपका। धीरे धीरे डाला हो धीरे धीरे डाला बहुत दुखाता जाए दायाना इता जगह है पताता जाए दायाना जिया इता जगह है। एक बार दू बार एक बार दू बार तीन बार चार बार 5 बार चुम्मा ले। अरे सूट से ज्यादा साड़ी में रहट हम लागिले पहले वाला बात नहीं खेछुला बेदर भागिले। अरे सूट से ज्यादा साड़ी में रहट हम लागिले पहले वाला बात नहीं खेछुला बेदर भागिले। तू का जनबू रात भर में कई गो फिल्म देखैले बा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर 5 बेर चुम्मा ले ले बा। एक बेर दू बेर तीन बेर चार बेर 5 बेर चुम्मा ले ले बा। क्या बात है मीठी मीठी तालियों के साथ आप लोग खाली फोटो ही खींच रहे हैं, थोड़ा सा ताली फोटो बाद में। लाली लगा लेनी रूपवा सवारी एगो होता के पिछवा से चूक राजा जी एगो होता के पिछवा से चूक राजा जी लगाई दी ओहो लगाई दी चोलिया के हुक राजा जी लगाई दी चोलिया के हुक राजा जी। एक बार दू बार तीन बार चार बार 5 बार चुम्मा ले ले बा। एक बार दू बार तीन बार
गाना कौन लिखे हैं? ये अर्जुन शर्मा जी का लिखा हुआ है, जो सोना के सिकरिया से लेकर के थ्रेसर से भूसा निकल रहा है। एक मिनट भैया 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 एक मिनट, जानते हैं एक बात, हमारा भी गाना लिखे थे, करेजवा में लागल गोली, तू जब से देखले बारू सनम। क्या बात है। लेकिन कि एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा, एक बार दू बार तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा, बार बार का पूछलो पियावा कोई ले बा, मुंह दिखाई में हमके सोना के टिकवा दे ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा, एक बेर दू बेर तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा, तीन बेर चार बेर पांच बेर चुमा ले ले बा। अब ए रानी सट जा, 5 बार गाय चुमा ले लेबा।